रवीना। हाँ। चाय बनाई बेटा? हाँ, बनाई है। और भी सै? और भी है। मन्नै तो मेरी मेरी बनाई थी। तो सारी ए बना ले रे बेटा, टेम तो हो रहा था चा का। क्यों, नौकरानी हूँ मैं जो सारां की बना लूं? नौकरानी आली कौन सी बात थी बेटा? बात तो नौकरानी आली कर रही सै तू। कदे कोई ऑर्डर मार जा मेरे ऊपर, कदे कोई, जणू नौकरानी लाग पटक दी मैं तो उरे। हाँ बेटी, तेरी सासू माँ हूँ, तू तो मेरी कदर कर ले। एक कप चा का और बना दे तो कोई फर्क कोनी पड़ा था। ओहो, माँ और तू, तेरे लक्षण कोनी माँ होण के, ठीक सै? और बार बार जो तू मेरे पर ऑर्डर चलाए जा है ना, आगे तै ना चला दिए। और रही बात एक कप चा की, जै इतना ही वो है ना, तो अपनी चा तू आपा बना ले, मेरे तै ना कहवे। बना ल्यूँ बेटी, अर तू पी ले चा। अर मन्नै तो न्यू कहा था नी, मैं या बहू तो कदर करेगी मेरी। मन्नै के बेरा, या भी उसे बरगी आ जाएगी। उसे बरगी? कहण का मतलब के है तेरा? और हाँ, दूसरां गैल कंपेयर नहीं करेगी मन्नै। और हाँ, जे दो रोटी खाओ है ना, इननै भी तरसेगी। ना बेटी, मैं आपे कर लूंगी। हाँ, चिंता ना बेरा है, किस ढाल तू बेटी बेटी लाग रही है, सारी बात समझूं मैं तेरी। बेटी, इसा के जुल्म कर दिया? ओह, देख के सूधी बन के दिखावै सै। मेरा आगे है ना, सूधी बनन की कोई जरूरत ना सै। आई समझ में? बेटा, मैं तो सारा दिन बेटा बेटा ही राखूं हूँ। ओहो। हाँ, थारे मुँह तै हे भगवान। कोई भी किमे देख इसका नहीं। ठीक सै बेटी। चाय पीनी है ना, बना ले, पी ले, ठीक सै? बना लूं बेटी, जा तू। मेरी चाह ना ठंडी करन लाग रही। ठीक सै। हे भगवान, न्यू सोची थी, छोरे की खुशी में मेरी खुशी है। या बहू तो किमे आवगी हिसाब की, या तो उस तै बढ़ के रह गई। मेरे गैल तो वो काम हो गया, वा थी कुछ कुछ, अर या सब कुछ आ गई। आई नै चार दिन होए हैं, या मन्नै सासू कोनी मानै, माँ तो कड़ै तै मानै थी। ले, बना ल्यूँ चा, इब आज्येगी वा दूसरी और, दे दूँ बना के ना। दे दो तो यार, कच्ची रह गई लागै, धुम्मा ना आंदा, सुलगै ना इब ताईं। इसमें तो कोन्या आओ धुम्मा, पर और किते जरूर उठ रहा है। के हो गया इब? हाँ भाई, यो हुक्का पिए घर चाल जाएगा के? कहना के चाहो तुम? मैं या कहना चाहूँ, कोई काम धंधा देख ले। पहले तो एकला था खाणिया, दो दो हो रहे हो, कितना काम चलाऊंगा मैं? भाई देख, सारे तो फार्म भरण लाग रहा हूँ, अब प्राइवेट नौकरी की तलाश करण लाग रहा हूँ, कोनी मिलण लाग रही। तन्ने कोनी मिला भाई, पर मैं कै दिन ओटूं हाँ, मेरे भी खर्चे हैं। तो देर सवेर मिल जाएगी नौकरी, के मर गया मैं इबे? देर सवेर? जे तेरा खुआण का ब्योंत नहीं था, तो प्रथा करना जरूरी था? भाई, तमे दाब दी थी। हमने क्यां की दाब दी थी? हमने तेरे तै नू कही थी, अक तू लव मैरिज करके ल्याइए? अच्छी भली ठीक था, जिसी आव थी गरीब घर की, कम तै कम काम करके तो खवावै घर नै। इसी देखी थी, तमे जो देखी थी। हाँ, तू तो लिया है ना बढ़िया, म्हारा सिर में छेक ले करण नै। उस तै तो घणी ठीक सै। तन्ने तो सब किमे ठीक लागे है, सिर्फ हम बुरे हाँ। बुरे तो कोनी, फिर बात बुरी बुरी करी जाओ तम। अच्छा, ये बात भी ना करूं के, तेरे तै कमाण धमाण की भी ना कहूं? तो भाई लाग सिर पे बैठ के नाचण लाग जा मेरे। तो मेरे सिर पर तू क्यों नाचण लाग रहा चढ़ के इब? मैं कोनी नाचदा, तन्ने जायज बात कहण लाग रहा हूँ। काल नै नू ना होवे, अक तेरी वजह तै मेरे अर तेरी भाभी के बीच में लड़ाई होवे। थारी तो लड़ाई भी होणी सै। हाँ। मन्ने क्यों वजह बनाओ बीच में? तू तो यही चीज चाहेगा ने, अक म्हारे बीच में खुंड बाजे जा सारी हाण। मैं तो किसा अच्छा बुरा चाहंदा ना। तू सोची जा कि तू चाहवे ना ने, तो दो रुपया सहारा लगावे, अर घर में रोला होया करे टोटे का, अर वो थारी वजह तै चाल रहा है। भाई, तेरी किस्मत तेज सै तो नौकरी मिल गई, मेरी किस्मत लोट रही है। किस्मत तेज ना होंदी, मेहनत भी करनी पड़या करे इंसान ने। जो तेरे पै होवे कोनी, पड़्या पड़्या कितना ही खुआ ल्यो, के आस की बाजी मरवा ल्यो तेरे पे। देख, घूम फिर के तो उसे बात पर ना आवे। क्यों ना आऊं? मन्ने बेरा पाटे ने, पांच पांच आदमियां कूकर पाळा पाड़ू हूं मैं। इतना के खाऊं तो मैं, तेरे पास 400-500 रुपये मांग लूं, भिन्ना में एक आधी बार। भिन्ना में एक आधी बार? तेरे पे खुद के रिचार्ज कराण ताईं के पीसे कोनी होंदे। अरे यो ऊपर तै नवाब वाला शौक न्यारा पाल रहा है बाबूजी। भाई, एक काम कर, तू बही में लिख ले जितने रुपये हैं ना, और जैसे नौकरी लाग गई, तेरे सारे पाई पाई चुका तू तो कोना लागे पूरी जिंदगी भर भी, पर मेरे पे कोनी ओट्या जाओ भाई। तेरे पे मैं के, मन्ने ढंग लागे, माँ भी ना उठती। माँ भी ना उठती? कहण के मतलब के है तेरे? जो बात कहवे ना सीधी सीधी कह्या कर। सीधी सीधी बात या है, तू और भाभी क्यांतर गोळ्या करो माँ गेली? के बात है? इब किमे घर में नुकसान करेगी, कहण ते भी गया के मैं? माँ सै वा अपनी। हाँ तो माँ है, इसका मतलब कि यो भी कोनी, अब कुछ भी करो। कुछ भी इसा के कर दिया, घर तै बाहर थोड़ी गेरे किमे। गेरण में कसर भी कोना घालती। न्यू बता, आधी किलो पक्की चीनी थी, दे दी उनके पवन और कने। अब बचपन में तू घी तै खिंडा दे 2-2 किलो, वो के था फिर, जित तो माँ नै तेरे पे ना डांट मारी कदे। तू कद सी देख गया भाई, मन्नै घी खिंडा दिया था बचपन में? बता कर। मेरे याद, माँ नै बता दी वे सारी साची। तो बूढ़ा दिमाग सै, के बेरा के कहंदी, के कह दे। या मैं कहूँ सूं, बूढ़ा दिमाग सै, के बेरा के कर दी, किमे हो जा। हाँ, नुकसान ए हो है, कोई बूढ़ा दिमाग में फायदा की चीज क्यां तै कोनी होंदी। तो के फायदा करवाऊँ माँ, तो माँ पे बुढ़ापा में नहीं होता। क्यों? माँ नै नू सोचणी चाहिए, अरे एकला कमाणिया है, कित कित तक घर चलावे हो, थोड़ी बहुत 2 रुपये की बचत करणी सिखाऊं बाळकां नै। पर ना, इब यो चाहिए, इब वो चाहिए, बेफालतू की। नू बता, इन दवाइयां तै आराम ए कोनी होंदा, लेणी जरूरी है। मेरा ताप चढ़ा है, मैं कदे दवाई कोनी लेंदा, वो ठीक होणा उतने दिन में होएगा। रहण दे, दूसरे दिन डॉक्टर चल जा तो बुखार होंदी है। हाँ, चल जा है। ले जा बिना मैं मुश्किल तै 15-15 दिन दवाई सामणी रह माँ की। तो तू ल्या के दे के? इसा घमंड दिखाण लाग रहा, जणू तू ए करे उसका सब कुछ। तो ल्या के तू दे, फिर टाइम पे दिवा कर, ठीक भी होगी। तो जिस टाइम तनख्वाह होगी ना, उसे टाइम ल्या के दूंगा। नू कोनी कि मेरे ऊपर तो पड़न लाग रहे हैं। माँ घणी बीमार तो है ना, तेरे कारण का है। अच्छा। तो सीधा मुंह बतलावे कोनी माँ के लिए कोई है। मेरे धोरे भाई इतना टाइम ना रहंदा, सवेरे लिकड़ के जाऊं, सांझ नै बड़ूं हूँ। अर हफ्ता में एक छुट्टी होवे, उस दिन कदे यो कर दे, कदे वो कर दे, थारे घर के काम ए कोन्या सामण दे। अरे तू कम तै कम घर नै पड़्या रह, ये काम तो कर लिया करे। भाई तू सवेरे जा है ना, जिब लड़ाई करके जा है, शाम नै फिर गुणन लाग जा माँ के लिए। अच्छा, माँ ए माँ दिखे है तने, नू ना दिखता 2 रुपये कुकर कमाऊं, किते दिहाड़ी धप्पा पे चल्या जाया करे। पर ना, नवाब जी की रेपुटेशन डाउन आओगी उड़े तो। तो यार मैं इतना पढ़ा हूँ, बीए पास हो रहा हूँ, 5-6 हजार रुपये नौकरी किस तरह कर लूंगा? बीए देश करे हांडे है, को घणा कोन कर रहा तू। तो वो लाग भी ना रहे किते। तो कोई तेरे की ढाळ नै नू ठाली बैठे है, दूसरे पे बोझ भी कोन्या बनता। भाई ठीक सै, लाग जाऊंगा मैं। कद लाग जाएगा भाई? कह तो 1-2 दिन में अपणा को धंधा देख ले, नहीं तो अपनी जयराम जी की है, अपणे पे नहीं और फालतू खुआण नहीं। समझ गया? समझ गया, ठीक सै, मन्नै किमे कह लिया कर, माँ नै किमे ना कहा कर बस तू। हाँ, सर पे बैठा के नाच लूं पूरे कुणबे नै, मैं दब जाऊं, मर जाऊं हूँ मैं। तू क्यां तै मरेगा? मार दोगे थम मन्नै। कोई घड़ी देख लो, कदे तो वो किमे न किमे नुकसान करे पाओगा, कदे वो नुकसान करे पाओगा। इस घर में सारे एक से हो रहे हो, कोई सा घाट कोनी। मैं देख, भीतर बैठा था, जिद भीतर रोळ करण लगा था, बाहर की बैठ गया, आड़े सिर पर चढ़ गया। हाँ, आड़े गाम राम नै नू दिखा दे नै, अक मैं होक्का पीऊं हूँ, मैं नशे करूं हूँ, कल नै मन्नै सुणनी पड़े, अक बड्डे भाई नै कुछ भी कोना समझा सिखा इस तई। इतना बड़ा नशा किस सै, घर घर में पीवैं हैं यार। तो घर घर में तो लोग कमावैं भी हैं, बात उड़ै आ ले तेरी कमाई पे। भाई, जिस दिन तई तू कमाओगा ना, उस दिन तन्नै नू पूछूंगा कि होक्का कुकर पिया जाया करे, अर तमाकू के बा है। ठीक सै, कई बल्ला कंजा हुड़ पी लूंगा तो। हाँ, दूसरे आगे जाके और दिखाइए भी या चीज। अक म्हारे घर में मन्नै किमे कोन्या देंदे, बेइज्जती करवाण पर रह जाओ। कोई सन कितना ही समझा लो, सारे फद्दू मान जा हैं। सुणे के? हाँ। पाणी का गिलास दे। ले, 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 और भी काम सै मन्नै, गिलास से गिलास देण पर लूं मत ना। तो के बात है? के? के है यो? खिंड गया मेरे, मेरे सर पे क्यां चढ़ रहा है? ढंग से पकड़ ले रे। तो तन्नै नू दिखा था, अक मन्नै हाथ में गिलास कोन्या पकड़या, जब तई छोड़ना जरूरी था के यो? मन्नै कोन ध्यान दिया, अर मेरे ऊपर दांदा बरसाण लाग रहा, जिनके ऊपर बरसाणा चाहिए उन्हें सुणा लेना। इस घर में थम सारे एक से हो रहे हो, कोई सा घाट कोनी। तो मैं लिकड़ जाऊं घर में तै? ये तो कोन लिकड़ैं, ये तो नू बैठ के ना खाएंगे। मैं लिकड़ जाऊं, के इतना कम हो जाता नू, देखा है ना। तन्नै बेरा है, 30 रुपया गिलास आवै हो, कित्ता आओगे रुपये? तो टूट गया के गिलास? स्टील का तो गिलास होगा, लाग रहा हूँ मैं बड़ बड़ बोलने। नहीं टूटा था, इब तोड़ दिया होगा तन्नै हो। मैं नू कहूँ, मेरे ऊपर ना छो मारण की कोई जरूरत नहीं सै, समझ में आ गई? नुकसान तू करेगी ना, तो तेरे ऊपर छो मारूंगा। अच्छा, नुकसान तो तेरा भाई भी करे है, नुकसान तो उसकी बहू भी करे है, तेरी माँ भी करे है, उन्हें छो मार लेन तू। सारे लिकड़ के चले जाओ, पैंडा छोड़ दो मेरा। मैं लिकड़ूंगी, ये ना लिकड़ैं, नू छाते फूकेंगे तेरी ये। हाँ। ठीक सै, पाछले पछाड़े में तेरा काम भी मैं आऊंगी, ठीक है? आओगी तू काम, इसी काम आने वाली होती ना, तो घर बसा के राख ले यार। मैं कोन बसा री, मैं कोन बसा री? तो और? अरे एकला खसम तू कमाणिया है, तीन तीन खाणिया है बैठ के ने, उन्हें कोन सोचना चाहिए? वे तो ना सोचते, कम तै कम तू तो सोच ले। अब मैं लिकड़ जाऊं काम पे, मैं कर लिया करूंगी धंधा। हाँ, वा भी बेइज्जती करवा दे मेरी उड़ै जाके ने। फिर घरां तो ही साथ मेरे ऊपर टैं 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 टैं, और किसे पे तेरी पार चालती कोनी। असल में तन्नै कोई जाणता ही कोनी, गांव का कुत्ता तक तन्नै कोनी जाणता। हाँ, मन्नै तो कोई ना जाणता, हाँ। तन्नै जाणे है ना, गांव की प्रधान जी तू। जाणे है ना, तो इस तरह काम ना तेरा भाई करे, या मन्नै बैठा दिया ले आके ने, हैं? कोई ढंग से के घर में ब्याह है, तो किमे लेके भी आवे, के लेके आई है? एक तिगनी तिगनी पहर कन आई है। इसी ये तू सै, ठीक है? ल्याण नै तन्नै भी नू कोन्या मेरे ते गाड़ी घोड़े दे राखे हैं, अर ना मन्नै तो चाहिए। इब्बे यो हाल है। ढंग सर के खानदान तै तो आई होंगी, ठीक सै, नू तो कोनी अक भाई, ले तेरी गेला प्यार कर लिया, घर के जाके नै कह दी, मन्ने तो इसते प्यार सै अर मैं इसते ब्याह करूंगी। ना तो मन्ने ये चलत्तर पसंद अर ना मैं करया करूं। ना पसंद तो क्यों बड़न दी भीतर, क्यों बड़न दिया तेरा भाई, बता? चालण ए कोन्या दी मेरी तो, मेरी ना चालण दी। माँ ने कोन्या चालण दी। फिर तेरी माँ की ए चौधर चालै है फिर घर में? सबकी चालै है चौधर, मन्ने छोड़ के। मैं तो इस घर में वो हो रहा हूँ, गधा आला काम, कमाए जा और बाहर रह। हाँ, या ए बात मैं कहूँ तन्ने, इसा ए हो रहा है तेरी गेला। हाँ। ठीक सै। और करण आली या आगी बड्डी चौधरण। क्यों लड़न लगे? तन्ने लड़वा राख्या है, तन्ने करवा राख्या है यो सारा खटेबा। मन्ने के कर दिया? और किसने कर दिया माँ? जब तो दादी बन गई, बोल्या ले, छोरा नौकरी लागो चाहे ना लागो, प्रथा करूंगी मैं तो। बोल्या के बेरा मैं 2 दिन की हूँ, 4 दिन की हूँ। ये नांगी बूची बिठा दी ल्या के नै, इसका भी पेट पालो। एक बात बता भाई, जे भाज के ब्याह कर ले रे, फिर घणी बेइज्जती हो रे। हम तो बड़ने कोनी जा रहे। आप कमा के खुआओ और कित्ते ते ले आओ चाहे। फिर इब के बेबे लूंजा कमा लेगा। कदे? कदे? इब भी है ना, आधा घंटा झक के आऊं, अगले कान पर जू कोन रहेंगी। नू ल्या, मैं तो बाला के घरां जाके होक्का पी के आऊं। नू कोन कही उसने अक मैं किसे तै नौकरी की बात करके आऊं। 24 घंटे होक्का पाड़े जाओ, तमाखू फ्री का सै, पेड्डा का लागे सै। जो तो हम ये लड़ लड़ के बात करो, ये आराम तै बैठ के भी समझा सको। कितने दिन, कितने दिन समझाऊं? माथा खराब हो जाए। सब दिन थोड़ा फैक्ट्री में काम करो और फिर आके नाड़ा इन गेला माथा मारो। एक बार तू तो काम ना करता, तू बाहर घर कांता होगा, मैं भी रसोई में लाग रही थी, मैडम तो सोण लाग रही सै। एक काम करे, सेज लगवा दे 10 गद्दे की, बढ़िया ढाल सोवेगी मैडम फिर उड़े। भाई, मन्ने तो दोनों आंखें ला रखी है। क्या मला रखी है? तन्ने तो दो बात इतनी कर रखी ना मेरे के। एक का प्यारा लागे तन्ने तो, एक का ला रही तो छाती के, हम ना लागे तेरे कुछ भी, ऊपर तो पड़े था गए वो। रीना, किसी बात करे है? किसी बात करे? सारा दिन बेटा तेरा आगा का काम करण लग रही, सारा दिन उसका आगा का करण लग रही। कौन सा काम करे है या? माँ, मैं तो जद भी घर आऊं ने, तू बाहर ए पावै है। कह तो कोई सा चाचा ताऊ का जाए पावै है, कह सत्संग में जाए पावै है, तन्ने भी कोई काम में को। मेरा इतना ध्यान राखण ने छोड़ दे, तेरे छोटे लाल का राख लिया करे। माँ सूं, माँ ने हर चीज देख। हाँ, तो माँ सै तो माँ ने दोनों बराबर होने चाहिए। तेरे की ढाल तो कोई भी माँ कोनी होगी, ठीक सै? माँ ने तो सारे बालक प्यारे हो, चाहे बेटा हो अर चाहे बेटी हो। ये तो बेटी। तेरे तो दोनों बेटे बराबर कोनी, तू बेटा और बेटी की बात कर रही है। ऐसा काम कर रही माँ, जणु कुरड़ी पर ठा के ल्याई थी तू मन्ने। बेटा। सिर्फ कमाण कमाण खातर राख राख्या हूँ। बेटा, तेरे फर्क सै, मेरे दिल में कोनी। मन्ने तो बड़ छोटने तै भी अच्छा। हाँ माँ, ये तेरी जबान में फर्क कोनी, भीतर टाइम पूरा फर्क ले रही है तू। तो माँ, मैं एक बात बताऊं तन्ने, अगले ने समझा दे, म्हारे पै कोनी कमा कमा के ने खवाया जानता। किते दिहाड़ी मजदूरी करो और चाहे किते रहो, हमने कोई मतलब कोनी। कितने दिन तिहाड़ा पूज जाओ ना बिठा के देवी और देवते की ढाल। बेटी, कोई बात कोनी, बंधी बुहारी बरगी रीस कोनी हुआ करती। ऐसे ऐसे बालक माँ, इसी बुहारी का के करे, जो डंगा भीतर ले आवे। बंध किसकी रही, मेरे तो पहले तू नू बता। तेरे अड़ोस पड़ोस में नजर मार, कितने की बंधी बुहारी रह रही है, हैं? कोई किते रह है, कोई किते रह है। तो बेटा, वो नौकरी लाग रही है, ज्यां तो रवा है, नहीं घर के बाहर तो घर में रह। तो माँ तेरे लिए कोनी कहंदी तू नौकरी की? कौन, मैं भी तो आगे घर में लाग आऊंगा। मन्ने काम, मन्ने नू दिखा है, घर में खर्चा है, कमाना पड़ेगा, मैं नहीं कमाऊंगा। डर जाएगा। ठीक है बेटी, मैं उसने समझा दूंगी। समझांदी तो कोनी माँ, इतने दिन हो गए तेरे तै कहंदे कहंदे, अक उसने नू कह दे नौकरी कर ले, नौकरी नहीं, दिहाड़ी दप्पा में तो नवाब जियां की शान घटा है। एक जी और बिठा दिया अड़े खवाण ते ही। बेटी, या भी घर की बहू है, हैं? इस घर की इज्जत सै या। फेरे लेके आई थी, हैं? अक रिश्तेदारी सारी साइन कर कारी है, साइन। फेरे। मन्ने तो इतनी बात नहीं आंदी, हैं? अर बेटा, हाथ जोड़ के कहूँ। हाथ जोड़े तो, नू बता, हाथ जोड़े तो काम चल जाएगा के माँ? हाथ जोड़े चलता तो मैं भी सब आगे दुकान आला आगे, राशन आला आगे हाथ जोड़ाऊंगा, दूध आला आगे हाथ जोड़ाऊंगा, और घर में और सामान आवे उस आगे मैं हाथ जोड़ाऊंगा। अक भाई साहब हाथ जोड़ूं, सामान दे दो। समझा ले, तेरे को समझा जांदे हो। हाँ, हम धक्के मारदे भूंडे लागेंगे, अड़ोसी पड़ोसी नू कहेंगे, बड्डे भाई ने भाभी ने देवर सुहाया कोनी, धक्के मार के ना काढ दिया भाई। आज आ जाएगा ना, मन्ने तो तोड़ करना ही पड़ेगा। नू कब तक काम चलेगा? हद हो रही इसको। अरे ना, आओ भी कद। हाँ जी, आ गए। मिल गया टाइम घर में आण का? मैं तो घर आ रहूं 24 घंटे, मेरे पास काम धंधा है कोई? हाँ, काम धंधा तो टोहणा भी तो कोनी, अपना ऐश ते टूक मिल रहे हैं, खाओ और खा कर अपना बाहर निकल जाओ। ढूंढ में तो बड़ना कोनी। क्यों? ढूंढ में कोई बात होगी, वा सुणन खातर घर में रवीना बैठी है, वा सुने जागी। इब किसने के कह दिया तेरे ताई? किसे ने कुछ भी कहा हो, पर मैं इब आगे किसे की मैं कोन सुणूं। रही बात नौकरी की, मैंने बात कर रखी मेरे भाई तै। मेरे भाई कह है कि एक दो दिन में तेरी बात करवा दूंगा। और रही इस घर में रहने की, मैं इस घर में कोनी रहूं। के बात करे तू? और के बात हो थी, जब कह रही ना कोनी रहूं, मैं कोनी रहूं इस कलेश में, मेरे तो कोनी उठे इतनी। अरे माँ की ओटो, तेरे भाई की ओटो, तेरी भाभी की, घुला वे अपनी बात पर, फिर लेके बात मेरे ऊपर आ जाए, कहते हैं, हैं? देख, आपां प्यार करया और उस टाइम शादी की बात हुई ना, मेरी पहली कंडीशन यही थी के? कि माँ की सेवा करनी है और आपां साथी रहांगे। ये माँ ने की छोड़ूंगा मैं एकली ने? माँ ने तो ना छोड़े, मन्ने छोड़ देगा ने। तो एक काम कर, मैं तो घरां जाऊं और तू अपनी माँ धोरै रह। रवीना, मैं तन्ने छोड़ने कद कहूँ हूँ? मैं तो न्यू कहूँ भाई, माँ बिना को रह जा। हाँ माँ। के रोला मचा रखा था हमने भी? रोला के हो था? काम धंधा का कहूँ हूँ। और इसकी नौकरी की मेरे भाई ने बात कर रखी है, इसने कह दे अपनी नौकरी कर लेगा और मन्ने गैल ले जाएगा। ठीक है। हाथ जोड़ूं थारे दोनों माँ बेटा आगे, मन्ने कोनी रहना इस घर में। तो माँ साथी चलेगी, मैं एकला ना जाऊँ। सुन बेटा। हाँ। ठीक है बाबू, नौकरी वाली बात समस्या को हल होगी, इसका भाई गैल बात कर रखी है। हर तू न्यू काम कर बेटा, बहू ने ले जा, हर तू चल्या जा। हर मैं हाथ जोड़ के कहूँ बेटा, मैं ठीक रहूंगी आड़े। माँ, तू ठीक करो, देख, भाई और भाभी तो जद अगली कहण लाग रही है कि ठीक रहोगी, ये तो ज्यादा जिद्दी करनी जरूरी है, हैं? और माँ मान के पूरा गाम ने ले चल। माँ के देख आसंग भी कोनी, चाले भी कोनी जांदा, और भाभी इसी सेवा ना करे। हाँ, ना करे। कोई बात कोनी, हर एक कड़े आते हैं, न्यू कह राड़ तै बाड़ अच्छी हो है, अर तम चले जाओ बेटा, अर मैं आड़े ठीक रहूंगी, फोन पर बात करदी रहूंगी, मैं सारी बात बतांदी रहूं तमने, तम चिंता ना करो। तो माँ नौकरी मन्ने आड़े मिल जाएगी, बिना पैसे मिल जाएगी, छोटी मोटी मिल जाएगी। रोज की कांस है यार। जो पर इतना साल तो नौकरी ना मिली, तो ये मिल जाएगी, हैं? एक दो दिन में मिल जाएगी। रवीना, तू चिंता ना कर बेटा, तैयारी कर ले तू, अर तम जाओ, ठीक है बेटा? माँ, मैं तेरे तै छोड़ के ना जाए माँ। क्यों ऐसा करे बेटा? भाई सै नी उरे, हैं? तेरी भाभी रही, भाई रहे, हैं? न्यू ना कर, ठीक है नी? हर तम तैयारी करो अर जाओ। ठीक सै माँ। हाँ। तू धक्का करे तो चला जाऊंगा मैं, देख। जा बेटा, न्यू कह रहे, राड़ तै बाड़ खरी हो है, अर कळ्या काल का बांसा हो, न्यू कोनी बेरा इसमें के हो जाया करे। ये पैकिंग कर लेंगे, क्या नहीं दिए जागी? हाँ, कर ले तो बेटा। बोलने न माँ सै मेरी। फिर माँ सै तो। ना, कर ले बेटा। सिर पे बैठा लूं? ना, सही कह बहू, कर ले बेटा, कर ले। सूटकेस तार दे, कपड़े पैक करने मन्ने। करड़ा करड़ा के देखे, चुपचाप सूटकेस तार दे, ठीक सै? जो करे ना, गलत करण लाग रही है। मैं सही करण लाग रही हूँ। अच्छा भला है ना, सही टाइम पे इस घर तै पैंडा छूटण लाग रहा है। चाहे कितना ही भला सोच लो, आखिर में बुरी मेरे ताईं करना इनने। ठीक आया था, लव मैरिज करके ने। ताई। हाँ बेटा। तन्ने जरूरी है इनके धोरै रहना? ये इतने दुखी रखे तो तन्ने। बेटा, कड़े जाऊं, न्यू बता तू मन्ने। ये वो छोटना है, इसका डरदा वो छोटना ने काढ्या करते हैं। भाई, तू बाहर किमे धंधा कर ले, किमे काम करेगा, तो इस बन्नो ने भी गैल ले जे, को वा बन्नो घाट थी नहीं, वा भी न्यू रख्या करदी। तो लग जाओ भाई, वो किमे काम करना, रविंद्र तै बात कर ले, उसके धोरै रह ले। मैं कै बार देखूं हूँ, 24 घंटे तेरे गैल पड़े रहे। सुरेश ने देखो तो सुरेश, भाभी ने देखो तो भाभी। बेटा, किमे बात कोनी है, टाइम पास करना है। ये मन्ने के करना बुढ़ापा में, कोई दिन की जिंदगी रह रही है, न्यू लिकड़ जाएगी या। करना तो कोनी ताई, फिर भी इन्हें समझनी चाहिए, माँ है तू इनकी। बेटा, ये कौन समझा जी इस जमाने में, सारी माँ बोझ हो जाए सबका ही। कुकर बोले जा ये, जणा इनकी छोटी बाहण है। किमे नी बेटा, इनतै इसा ही बोलना होवे है। हर तू ना चिंता करया कर बेटा, ठीक है ना? चिंता की बात कोनी ताई, फिर भी सोचना चाहिए इनने। बूढ़ी लुगाई है, आराम तै बैठा खोना चाहिए, बता तेरे पे काम करवाओ हुई। बेटा, मैं तो न्यू सोचूं, काम करके भी दो रोटी सुख शांति की मिल जे नी, मैं तो उनमें राजी सूं। फिर बेटा, वो भी कोनी मन तो। जब तो कहूँ ताई, रविंद्र तै बात कर ले, उसके धोरै रह लिया कर। ना बेटा। कम तै कम नू है, इसकी ढाल बोले तो कोनी गए। उसने ना सोच कराई बेटा, वो घणी चिंता कर ले है फिर। उसने ना, कोन करूँ मैं उस गैल बात, बस न्यू राजी खुशी की कदे कदे कर लिया करूँ। तो उसतै नू कह तो बताओ है कि मैं इस कारण आई हूँ। मैं कहा, भाई, मेरा तो जी कर गया, इब तेरे कन रहूंगी थोड़े दिन। नू न रह, इनका जी करेगा, तेरा जी करे या इनका जी करे, थोड़े दिन बाद फिर आ जी अड़े। बेटा, कित जाऊंगी मैं, कड़े रुक जाऊंगी, मन्ने के बसां का बेरा नहीं और नहीं। क्यों, रविंद्र रहण लग रहा है, रविंद्र ने मैं बुला दूंगा फोन करके, रविंद्र आ जाएगा, तन्ने ले जाएगा। ध्यान करे फोन तू, घणी सोच हो जाएगी उसने, चिंता ना। देख ले ताई, आगे तेरी मर्जी है, मैं तेरे भलाई कहूँ था, 24 घंटे गैल पड़ी रहती रहे। मन्ने बेरा बेटा, तू मेरे भला की कहवे है, हैं? फिर बेटा, उरे रहने में ठीक सै, वो नया नया नौकरी लग गया है ना, उनके खर्चे पाटेंगे, एक मेरा और खर्चा हो जाएगा दो रोटियां का उड़े। तो तेरा खर्चा ताई तो 20 रोटी खाओ, दो रोटी सवेरे, दो रोटी शाम ने। बेटा, दो रोटी बोझ हो जे सै। दो तीन रोटी तो नू भी बच जे है। बेटा, वो बचोड़ी तो कुत्त्यां ने पड़ जे है, और वो बची रोटी बुढ़िया ने कोन देई जांदी। आज तन्ने बेरा के, आज जमाना बहुत खतरनाक आ रहा बेटा। मैं देखण लाग रहा भाई, बेरा तो की जिसे सै ने भले। बेटा, औरां तै तो चोखे सै, घरां रह ल्यूं सूं, टाइम सर बासी कुसी जिसी टिकड़े से खा ल्यूं हूँ। हैं, हर बेटा, थोड़ी तेरे बरगा धोरै बैठ के ना दो बात कर ल्यूं हूँ। अरे मैं न्यू कहूँ बेटा, उसने ना बताइए रविंद्र ने, हैं? ठीक सै माँ। वो घणी सोच करेगा। गया था जद भी उसका आंख्यां पाणी आ रहा था, जाणू माँ नै छोड़ के ना जाऊं, हैं? फिर मन्ने हिम्मत सी करके मन्ने कही बेटा, बाहर लिकड़ेगा नी तो किमे काम धंधा कर लेगा, हैं? माँ। हाँ बेटा। के करे है? कुछ नहीं बेटा, बैठी हूँ मैं तो। डांगरां तै सानी नीर के आणी थी। तो नीर आ तू। अरे ओ, तू म्हारे घर का मामला के बीच में मत बोल्या कर, ठीक सै? तो नुए तो कही है तू गेर आ, ताई सानी गेरण जोगी रह रही के? क्यों, तो और कौन गेरेगा? ना बेटा, तू रह, तू के करे है? अच्छा, मैं काम पर ना जाऊं, यो एक काम रह गया मन्ने। ईब तो ठा ली है, काम पर जाया तै। अच्छा, तू मन्ने सिखाओगा कि मन्ने के करना है, के नहीं? तू रहने दे। अपने घर में ध्यान रखा कर, दूसरे के घर में नहीं। भाई। तो सोच समझ के बोल लिया कर, माँ है तेरी। हाँ, मेरी है ना माँ, मन्ने बोलना है सोच समझ के, के बोलना है, के नहीं। और ठीक बोलण लाग रहा हूँ अपनी माँ ने मैं। सुरेश, जो ठीक सै तेरा बोलना है। बेटा। तो इसने भी समझा ले ये। और तू आया है के करे म्हारे घर? थारा घर ना कोनी आया, बाहर ना बैठा हूँ गली ते, आँख खोल के देख ले। हाँ, तो यो प्लाट भी म्हारा सै, थारा कोन्या, ठीक है? थारा प्लाट, ये घर तो कब्जा ना हो रे, बड़ी मुश्किल है। के बेरा किसका था आगे लगे रहने में। अच्छा, हम लागे रहने, तन्ने घणा बेरा है। अपने काम ते काम रखा कर, नहीं किसे दिन ऐसे दूंगा, सौदा समझ में कोनी आओगा। बालक सै, इसकी बातां का क्यों गिला माने है? छोटा तो छोरा, बताई थी, कह दिया तो क्या हो गया, मैं गेर आऊंगी सानी, गेर दूंगी बेटा। तन्ने तो इतना बोलना सिखा रखा है, बिठा बिठा के, नहीं हो, नहीं इसकी क्या हिम्मत है? बेटा, चुप रह जा तू, ना बोला। कितनी ऊंची आवाज में बोलने लग रहा है। तो मेरी माँ, मैं किम्मे कहूँ चाहे, तेरे के फर्क पड़ा है? काल ने तू थप्पड़ मारन लग जाएगा, मेरी माँ किम्मे करूँ चाहे। तेरी तो कोन्या, तू तेरी न जाके संभाल। म्हारी तो ठीक सै। हाँ, ठीक सै ना, जब बे तेरा भाई बाहर लिकड़ के जा रहा अपनी बहू ने लेके ने, अपने घर में तो झांको कोनी, दूसरे आए दिख जाए तुमने। काम करा अगला, हर महीना रुपये भेजा 20,000 करने। हाँ। देखे कदे कट्ठे। सारे सब किमे पीसा ना होया करता, ठीक है? तो पीसा ना होंदा ना, तो बेइज्जती भी ना करो इसकी। क्यों लड़न लग गए तमे? मैं लड़ू हूँ? अरे ले, मैं गेर आऊंगी सानी, जा बिक जा बेटा, तू थारे घरां बिक जा, ना आया कर मेरे धोरै। बिक जा। खैर जा, कड़वा कड़वा ना लखा, नी कूणी कूणी दूंगा उरे। घर के कभी सौदा समझ में कोनी आओगा तेरे के। तो एक तो फालतू ना बोले। अरे बदमाश है। देख, कूणी कूणी। चले आजा, चले आजा। अरे तावली आइए माँ। हे भगवान। खड़ी हो। बैठने की किसने कही तेरे ते? बेटा, गोड्यां में दर्द हो रहा है, आज मैं चल्या कोन जांदा। तो मैं क्या कहूँ गोड्यां में? चाहे कटका पड़ जाओ, मेरा फर्क ना पड़े। आड़े रही है ना इस घर में, तो काम तो करना पड़ेगा, जब टूक मिलेंगे। हाँ ना, तो शर्म तेरी भाजगी कती है। म्हारे धोरै तो कदे तै ना रहवे थी, और टिंगर ने काढ दिया, कि बन्नो तने घर तै काढ दी, गेले क्यों ना चाल के न गई? हाय, गेले के जाऊं, और काम तो करने लाग रही हूँ। इब डांगरां की सानी गेर के आई हूँ, दिन आला सारा गोबर गेर के आई हूँ, सारी म्हैस लिबड़ी। हो गया काम फिर? तो इब एक एक मन्ने गिणवाण लाग रही, न्यू कर काई, न्यू कर काई, न्यू कर काई। इतना टाइम खराब करण लाग रही मन्ने बताण में, हैं? तो झाड़ू भी मन्ने काढ़ा तेरी बाट देख के ने। इब इसमें पोछा कौन मारेगा? पतरी बन्नो ना आवे पोछा मारने, यो पोछा तन्ने मारना सै। तो तन्ने न्यू देखने, मेरे बैठा जांदा नहीं, खड़्या होया जांदा नहीं, तो मैं कुकर तो फिर मरती क्यां तै कोन तू, पैंडा छूटा म्हारा। हाय। मर जा। मरूं के, किमे खा पी के मरूं, तागा तो कोनी मैं तो। रेल तले आके मर जा, कुएं में कूद के ना मर जा, जा खाया पिया ना जांदा तेरे पे, हैं? बोझ बन रही तू म्हारा आड़े। अरे काम करती आने भी कटा है तेरे, रोज रोज के नए नए बहाने, आज मेरे गोड्यां में दर्द है, आज मेरे सर में दर्द है, आज मेरे पेट में दर्द है। तेरे दर्दां दिखाण में रह लेंगे हम तो। हाय, मैं तो दवाई भी कोन मांगदी, मेरे दर्द ने बोचे पड़ी रहूं। ओहो, दवाई ना मांगती और घर घर जाकर ने ये रोने रो का आवे तू, हैं? ये टसवे ना बावे मगरमच्छ के आंसू, मेरे ऊपर फर्क ना पड़े। बेटी, किसके जाऊं, मन्ने जाण ना टेम भी सै। रहन दे, मन्ने देख्या हो, 24 घंटे वो टुग्गे है गेले बैठी रह तू, क्या कर लेगा वो? हाय, वो तो बाहर आके बैठू, जद वो आ जाओ, दो आंगल का छोरा, वो किसे का होगा मन्ने? उनके घर चली जाया करे, वो कर लेगा तेरी सेवा पानी, तू उसकी कर लिए, वो तेरी कर लेगा सेवा पानी, दोनों आने जरूरत सै, हैं? सेवा तो बेटी खुद के जामोड़े करे। एक महीना हो लिया तन्ने मेरे धोरै रहंदी ने। Our new कर, जे इतना इतना ये जे प्रेम सै ना तेरा बेटा गेल्या, तो महीना आड़े रहा कर, अर एक महीना उसके धोरै। म्हारे धोरै नू ना है, फ्री फंड खाण ने ऊपर तै आके ना पड़ जाए। समझ में आ गई? अपने धोरै फोन कर और लिकड़ इस झुंड में तै। देखिए ना, बेहुदी होई, आपने भी शर्म कोनी आंदी, अक इन पे बोझ बनकर ना बैठ जाऊं मैं। वे बहू बेटे कोनी तेरे, अक जाण ना रखे तन्ने वो। हैं? सारी जिम्मेवारी, सारे फर्ज हमने निभाने हैं। अक म्हारे लिख रखे हैं भाई खाते में। बेटी, जाम तो दोनों ए राखे हैं। फेर? अर उसका मन्ने ठिकाणे का कोनी बेरा, मैं कड़े जाऊंगी? फोन नंबर का बेरा सै? मन्ने क्याहें का कोनी बेरा बेटी। ओ नी ओ गेट सा, उन्ने सब क्याहें का बेरा सै। उसतै नंबर लेके नै फोन करो अपणे लाल धोरै, अर जांदी दिख आड़े तै। तू ना रह रही किसे काम की। एक महीना उड़ै रह के आइए, दाऊ ढाल खाइए, पीए, दाऊ ढाल बढ़िया ढाल सुथरी ढाल होके नै, अर जब आड़ै आइए। ठीक सै, बीमारी खातर मेरे घर में कोई जगह नी। जब बीमार हो ना, तो आड़ै आण की जरूरत ए कोनी। उड़ै रहिए, उड़ै पां पसार दिए अपणे, उड़ै रोण आ जाऊंगी मैं तो तन्ने एक दिन। ठीक सै, उड़ै आ जाऊंगी एक चुंदड़ी, मेरे तै किमे नी घाटा आंदा। बाकी तन्ने ना छाती में पां ला रखे हैं, तेरी शक्ल देख कर राजी नी मैं। उठ ले, धंधा फूक ले, ना जानती, इतना तो करना ही पड़ेगा। ठीक है, कर लूंगी बेटी। कर लूंगी, कर लूंगी नी, कर ले। कपड़े पोछा, कर लूंगी बेटी। हेलो। हेलो। हाँ लक्की भाई, ठीक सै के? बढ़िया, मैं तो ठीक सूं। तेरी माँ ठीक कोन्या पर। माँ के हो गया? सवेरे तो बात हुई थी, न्यू बोली मैं तो राजी खुशी हूँ माँ। सवेरे बात हुई थी, क्यों झूठ बोलण लाग रहा है? भाई सच्ची है। छोड़ गया अड़े। अरे सच्ची, क्यों झूठ बोल रहा भाई तू मेरे आगे? भाई माँ ने मैं कोनी छोड़ के आया, माँ खुद न्यू बोली, तू चल जा बेटा, मैं आड़े दाऊं रहूंगी। मेरे तै यह बतावै हर बार फोन पर बात हो ना, बेटा मैं जमा ठीक सूं, ये तो मेरा गोड्डा दर्द भी चल गया। तो माँ नू कुकर बता देगी भाई तने, मन्ने नू दुखी राखे नू, तो चले गया, माँ ना तेरी कमावै खावै है, रहवै है न्यारा। अरे तो भाई, आके तो देख सका महीना 20 दिन में। भाई तने बेरा है ना बड़े भाई का, मैं आ जाऊंगा ना तो मेरे सिर पर चढ़ जाएगा। अरे तो 10 मिनट आ जा, 5 मिनट आ जा, उनका घर ना नहीं तो अपना घर ना बैठ, बाहर ना बैठ जावां, देख तो जा तेरी माँ किस तरह रहवै, किस तरह नहीं। के हो गया माँ का, के कह दिया माँ ताई? मैं देखण लाग रहा हूँ भाई, किस तरह रखा, बहुत दुखी रखा तेरी माँ ने। 24 घंटे बेचारी रोई जा है, सारा काम उस पर करवावै है, छानी तै वा भेवै, पोछा तै वा मारे, झाड़ू मारे, और फिर 24 घंटे उनके वे सुने। अच्छा रे, छानी भी माँ भेवै है? और की। माँ पे तो चाले भी ना जांदा था, और इतना काम कराऊं माँ पे, पोछा बारी। मैं तो आज ताई धोरै गया था, थोड़ी देर बैठूंगा, इतना वो आ गया जड़खोड़ा सुरेश। अच्छा। ओ, माँ, चल छानी भे दे, माँ, छानी भे दे। फिर मैंने सुनाई दो चार बात, फिर मेरे सर पर चढ़ गया, फिर मैं तो आ गया उठ के। भाई लक्की, बस मैंने समझ ले, चाले पड़े आड़े तै। इतने तू है ना मेरी माँ धोरै चल जा एक बार, हैं? और तू उड़ै पाइए उसका तो, मेरी माँ का ख्याल रखिए, मैं बस 1 घंटे भीतर आ लूंगा। भाई, मैं जाऊँ ना उड़ै तो सुरेश और उसकी बहू गैल पड़ जाए, मैं तो जाऊँ कोन्या। देख, मन्ने इब गेट तै बाहर खड़्या था मैं, थारे घर ने, मखा देखूं ताई ने कुकर रखे है, जब देखा था मन्ने तो कुकर रोवै थी बेचारी पड़ी पड़ी फर्श पे। मेरी माँ रोवै थी रे। हैं? भाई धन्यवाद लक्की, तन्ने मेरी माँ की कंडीशन बता दी। तू ना रोवे। कोनी छोड़ूं, मैं मेरी माँ ने आड़े ल्याऊंगा। आ जा जल्दी और ले जा तेरी माँ ने। ठीक सै भाई, बस मैं चलूं ही पे। ठीक। रवीना। हाँ। जल्दी से बैग पैक कर ले, चल माँ धोरै जाके आवां। बैग पैक कर लूं? हाँ। और माँ धोरै क्यों जाना है? माँ के एक तो आसंग कोनी। अच्छा। ऊपर तो भाई भाभी उस पर बहुत अत्याचार करने लग रहे हैं। मेरे तो लक्की भाई का फोन आया था। वो लक्की ने किसी चीज का कोनी बेरा, ठीक सै ने? न्यू कहवै था कि माँ पे पोछा बारी करावै है, डांगर निरवावै है। तो घर में रहोगी तो काम तो करना ही पड़ेगा, पर आ जाएगी तो मैं भी करवाऊंगी। ठाली बैठी टूक थोड़ी ना दूंगी मैं। तो कोई ना, डांगर ढोर का थोड़ी सै, थोड़ा बहुत काम सै, आ देख उड़ै है ना, पोछा मरवावै है, ओहो। और डांगर निरवावै है, देख सब चाले कोनी ना माँ पै। हैं, उसकी हालत तो देख। वो करे एक्टिंग, ठीक सै, और सही करवाने लग रही है, और इसा ही होना चाहिए। देख, माँ है मेरी वा, किमे तो रहम कर उसके ऊपर, किमे तो दया दिखा। मैं क्यों दया दिखाऊं और क्यों मैं रहम करूं? जद आप धोरै नौकरी कोनी थी, माँ ने कदे रहम दिखाई है? तेरे भाई भाभी ताने मारया करते और माँ खड़ी खड़ी सुनया करती, कदे सपोर्ट लिया? कोनी लिया ना, तो मैं क्यों रहम दिखाऊं? तो माँ का के जोर चाल्या करता उन पर, वो तो माँ तै भी कहा करते अपना अपना तरीके। कहा करते माँ तै, माँ की तो करनी धरनी सै, जब ते भी इन बातां छोड़, जल्दी चाल, तू बैग पैक कर ले। देख मैं कोनी जाऊं। देख, मैं माँ ने आड़े ल्याऊंगा। देख, मेरा मन्ने भीतरला पाट पाट आवै। अच्छा, या बात है ना, तो एक काम कर, इस ढूंढ में के तो तेरी माँ रहोगी, के मैं रहूंगी। ठीक है। के था यो? अरे, जिस माँ ने है ना, आपके बेटा घर बसण खातर उसका कालजा की कोर काट के न्यारी कर दे, तो उसने को रखना चाहते आड़े। मेरी बात ध्यान तै सुन, धो धो ले तेरा नाटक। इब इस घर में तू कोनी, मेरी माँ रहोगी। लांडा लगा जा आड़े तै, कोई जगह कोनी तेरी इब, समझ गई? और मैं आऊं ना, इतना आड़े पानी नहीं चाहिए तू। मैं कित जाऊंगी? कुआं में पड़, झेर में लिकड़, तेरा जी करे वो कर, थारे गाम जा, कित्ते जा तू इब। सुन गई ना मेरी बात? जे आड़े पागी, टांगां काट दूंगा तेरी ना। लिकड़ जाइए आड़े तै पहले। चल, तेरे बेटे ने तो शर्म आई कोनी, ठीक सै? बेटा, या तो बिगानी जाई है, तू तो मेरा जामुड़ा है। भतेरे वृद्धाश्रम खुल रहे सैं आजकल ना, माँ की कोई ना सुनता। हाँ, चल म्हारा भाम है, हाँ। मर जा, मेरा कोई फर्क कोना पड़ता। बेगानी जाई, पल्ला पकड़ रही थी, ब्याही आ रही सै इसके, बेगानी जाई क्या? हाँ, तू लिकड़ ने, क्यों कलेश कर रही है म्हारे सिर ने भी? तेरे लाल ने तो जरूरत है नहीं तेरी, ना इसने, ना तेरी उसने, हमने तो इतने दिन ओटे ली। जितना तन्ने मेरा करया ना, उतना ही तेरा होगा। माँ। बाल आया चाल के, ये बड़ी माया था कितरे? हाँ? भाई, अरे भाभी, तम जमा दया कोनी माँ पे। क्या की दया? तो माँ के धक्के मारण लग रहे हो। तेरी बहू ना आई। जब तो लिकड़ के चाल गए, नू ना दिखी अक या भी सै, म्हारे ऊपर बोझ छोड़ गए। दया आई जद दया आई, हाँ बरे। जावे ना है इसी दी ते। तन टिकण दिए बरे? अच्छा, हमने टिकण ना दिए। एक तो अपनी दिया करती। तेरे लक्षण थे टिके रहण के। रुक जा रवीना। भाई, थारे कारण लिकड़ गए थे हम, कि तम रोज कलेश रखा करते। इन्हें गेला लेके लिकड़े फिर। बस। और कलेश भी तो म्हारे बाबत रखा करते, जद गए थे। देख ले, कितनी स्याणी बन गई। अपनी बन्नो ने चुप करा ले, ठीक सै ना? शर्म लिहाज का तो बेरा कोनी, एक बड्डा सा जेठ सा पल्ला भी करणा होया करे। इतना बेरा के बोड़िया है, बोलता नहीं है, बोलता है के? तू है ना सोचती, ये तो सोचेगा। ये लोन रे, मेरी बात सुन, आड़े मत ना करे, अपनी ले जाके कित्ते करिए। ले जाऊंगा भाई, कोन छोड़ूं इस नरक में माँ ने। पर तू भूल गया, माँ ने कितने दुख ठाए थे बचपन में अपने खातर। कौन सी माँ ना ठांती, कौन सी ना ठांती, तेरी ने न्यारे ठा दिए तो। भाभी, तू फालतू ना बोला। अच्छा। जा मैं, तू माँ समान है मेरे। आंगली नीचे, इसका ने आंगली मत कर दिए। भाई, जी तो करा तेरे पे भी हाथ ठा दूं, फिर मजबूर हूँ। ये लाई, ये लो। माँ ने इसे संस्कार ना दे रखे मेरे ताईं कि बड्डे भाई पे हाथ ठाऊं। और माँ ने मैं ले जाऊंगा और दम तैयार तो सुखी रखूंगा। बगानी हो जाएगी, लेकर अपने इस टिंगर ने लिकड़ ले आड़े तै। चलो। ठीक सै, जाना बन चल। अरे जिसी आड़े रखा करती ना, इसी उड़े रखेगी। हाँ, और सही है, पेंडा छूटा। फालतू ना बोले। फालतू तू ना बोल सुरेश भाई अब। जो तो क्या जाओ, मारा देना वृद्धाश्रम के, महीना पाछे तू भी मारेगी। ठीक सै? हाँ। हम तो मेवां जमा पलकां पर रखांगे, चल जा ना रखां जमा। ना रखेगा पलकां पे, ठीक सै? हाँ, महीना तो फालतू बोल। कोन जाण दे इस घर में भाभी, कोन जाण दे आड़े? थारे दर्शन भी ना करण दे, तम माँ के दर्शन करण तरसोगे। हम तो चल माँ, तेरा बढ़िया इलाज कराऊंगा मैं, चल मैं। हमने क्या ना दर्शन करने इसी आफत के, देखे ना। ठीक सै, पेंडा छूट्या। कटी रहन दो। बेफालतू का खर्चा हो रहा था उरे, कदे दवाइयां के, कदे क्या के, ये बेरा पाट जाएगा दोनों धणी बीरां ने। अरे डॉक्टर ने नू कह रखी थी, वे टकणे ही घलेंगे, 1.5-2 लाख बिना वे को घले ना, चाल आ जा। हाँ, कसम है, बंद कर ले। हाँ। कदे दोबारा आ जाए, मेरा बेरा भी कोनी।